हाय एंड सलाम। सेवर टेस्टी बाइट्स विद सायरा में आपको हम खुशामदीद कहते हैं। तो आज की हमारी रेसिपी बहुत सिंपल सी है, जिसमें हम आपको बनाना सिखाएंगे पिज़्ज़ा डो, जो कि बिल्कुल सिंपल और आसान तरीके से बनता है। तो जी हम लोग शुरू करते हैं। इसके लिए सबसे पहले हम लोग लेंगे 2 कप ऑल पर्पस फ्लोर मैदा। इसको हम अच्छी तरह छान लेंगे। तो हमने 2 कप मैदा लिया हुआ है, इसको हम अच्छी तरह छान रहे हैं। तो मैदा आपको नज़र आ रहा है, ये अच्छी तरह मैंने छान लिया है। अब इसमें हम 2 टेबल स्पून हम इसमें ऐड करेंगे ऑयल, जो कि तेल इसको बोला जाता है। थोड़ा और इसमें ऐड कर दें अगर आपको मुनासिब लगे अपने हिसाब से। 1 टेबलस्पून हम शुगर इसमें ऐड करेंगे और 1 टेबलस्पून हमने इसमें ऐड किया है सॉल्ट। इसको हम अच्छी तरह अब मिक्स करेंगे हाथों के ज़रिए, स्लोली प्रोसेस से। तो अब हम इसमें ऐड करेंगे इंस्टेंट ईस्ट 2 टेबलस्पून, जो कि आपको सामने नज़र आ रहा है। अब इस सब ड्राई इंग्रेडिएंट्स को हम अच्छी तरह मिक्स करेंगे। पहले हम फिंगर्स के हेल्प से इसको अच्छी तरह हम मिक्स करेंगे कि ऑयल और इंस्टेंट ईस्ट, शुगर एंड साल्ट अच्छी तरह इसमें मिक्स हो जाए। अब इसमें हम पानी डालेंगे, जो कि लुकवार्म, थोड़ा नीम गर्म पानी होगा, जिससे इसको हम अच्छी तरह नीट करेंगे। अच्छी तरह इसको हम गूंदेंगे। फिंगर के ज़रिए इसको हम अच्छी तरह इसको मिक्स करेंगे और स्लोली करके हम इसमें ये नीम गर्म पानी ऐड करते जाएंगे। आप लोग को दिख रहा होगा, ये जो है हमारा जो है डो जो है वो आहिस्ता आहिस्ता स्लोली प्रोसेस से बन रही है। थोड़ा थोड़ा वाटर हम लोग साथ साथ इसमें ऐड करते जाएंगे, ताकि हमारी डो जो है अच्छी तरह से नीड हो जाए। और अब हम इसको हथेली और हाथ की मदद से इसको हम अच्छी तरह नीट करेंगे, गूंदेंगे इसको हम। अच्छा, तो इसको अच्छी तरह गूंदने के लिए हम इसको अच्छी तरह पहले फ्लोर साफ़ कर लेंगे। उसके बाद हम इसको फ्लोर के ऊपर अच्छी तरह हथेली की मदद से हम इसको गूंदते जाएंगे।
तो आप देख रहे हैं हम लोग इसको ہتھیلی کے ہیلپ سے اچھی طرح گوندھ رہے ہیں۔ اور یاد رکھیے گا اس کو جتنا اچھا آپ لوگ گوندیں گے اتنی اچھی ڈو آپ کی تیار ہوگی۔ تو یہ دیکھ رہے ہیں ہماری ڈو تقریباً تیار ہو گئی ہے۔ اس کے لیے ہم تھوڑی سی ریسٹ پہ چھوڑ دیں گے، پھر اس کے بعد ہم اس کو دوبارہ اچھی طرح نیٹ کریں گے۔ تو تقریباً ہماری یہ ڈو آپ دیکھ رہے ہیں اچھی طرح جو ہے ریڈی ہونے کو جا رہی ہے۔ آپ دیکھ سکتے ہیں یہ ہماری ڈو جو ہے ریڈی ہو گئی ہے۔ اس کو ہم اچھی طرح جو ہے سیٹ کر لیں گے ہاتھوں سے۔ پھر ہم لیں گے تو بھی بول لیں گے ہم لوگ، اس کو ہم لوگ گریس کریں گے اور آئل 2-3 ڈراپ ڈال کر، اور پھر ہم لوگ اس میں یہ دیکھ سکتے ہیں یہ گریس ہو گئی ہے۔ اب ہم اس میں ڈو جو ہم نے ریڈی کر کے رکھی تھی وہ ہم اس میں ڈالیں گے، اس میں اور ڈو کے اوپر بھی ہم لوگ تھوڑا سا آئل سے ہم اس کو گریس کر دیں گے۔ ہاتھوں کی مدد سے کریں یا آپ لوگ کسی بھی میتھڈ سے اس کو گریس کر دیں، آئل لگا دیں اس کے اوپر۔ پھر یہ دیکھ سکتے ہیں ہم نے آئل لگا دیا۔ تو اب اس کو ہم اچھی طرح کور کر کے ایئر ٹائٹ کر دیں گے، اور اس کو ہم لوگ رکھیں گے 30 منٹس کے لیے، 30 to 35 منٹس کے لیے۔ تو اب ہم آپ کو دکھانے جا رہے ہیں کہ ہماری ڈو دیکھیں پرفیکٹلی ریڈی ہو چکی ہے۔ دیکھ سکتے ہیں ہماری ڈو جو ہے اچھی طرح تھینکس فار واچنگ۔ لائک، سبسکرائب، شیئر اور کمنٹ کرنا نہیں بھولیے گا، اور اپنی دعاؤں میں ہمیں یاد رکھیے گا۔ اللہ حافظ۔